कुछ एहसास अचे थो, कुछ दुख घटि थियनि था, हिक ॿिए जो एहसास थिए थो। वंडजनि था दुख सुख, कुछ आहे आस उम्मीद थिए थी त थींदा सुख ॿिया आहिनि की अञा ताईं ईअं बि थिए थो। आस उम्मीद ज़िंदह रहण जी किन जे करे लहे उभिरे पियो, बयास थिए थो। हाल अहवाल ओरण में कुछ एहसास अचे थो, कुछ दुख घटि थियनि था, हिक ॿियनि जो एहसास थिए थो। अहिड़ी ख़वाहिश हसरत ते जी पइजे थो, दुख जहिड़ा विसरियो वञनि, आईंदे जो ओनू सोचिजे थो। उन सोचण सां ई हिमत थिए थी, एहसास अचे थो। हाल अहवाल ओरण में कुछ एहसास अचे थो, कुछ दुख घटि थियनि था, हिक ॿियनि जो एहसास थिए थो। थियो पंहिंजे जवान मर्द ॾुखिया पुठियां वराए, थियो पंहिंजे जवान मर्द ॾुख पुठियां वराए, सुखनि लाइ ख़ुशहाल थियण लाइ कुवट कराई करे थो। हिमत बंदो मदद ख़ुदा जेकी घुरे थो ॾे थो, क्यास थिए थो अचे थो। हाल अहवाल ओरण में कुछ एहसास अचे थो, कुछ दुख घटि थियनि था, हिक ॿियनि जो एहसास थिए थो। थियो पवनि सभु सरायूं जॾहिं ख़ुशी थिए थो, थियो पवनि सभु सरायूं जॾहिं ख़ुशि थिए थो। दुनिया में दुनियादारीअ जा सभु कम थियनि था, ईअं थिए थो। मिठू दिलि मन जी आस अञा बि घणियूं उमेदूं घणियूं पुॼनि कम थियनि था, थियास अचे थो। हाल अहवाल ओरण में कुछ एहसास अचे थो, कुछ दुख घटि थियनि था, हिक ॿियनि जो एहसास थिए थो।